जब मैं सरकार से पूछना चाहता हूँ, युक्तियुक्तकरण करत हे, हमर छत्तीसगढ़ में कितना जिला है? 33 जिला है। 33 जिला में, 33 जिला है तो हमारा 33 विधायक ही चाहिए, ना कि 90 विधायक चाहिए। हाँ। सही बात है। सही बात है क्या? जब युक्तियुक्तकरण करत हे, जब एक गांव में बोलत हे कि एक गुरुजी 20 क्लास बढ़ा सकत हे, त एक विधायक एक जिला संभाल सकत हे। संभाल सकत हे। खत्म। एक ठा, का बोलथे, राज्य म कै ठा सीएम होना चाहिए? एक राज्य म एक सीएम हे, त दू डिप्टी सीएम का करत हे? का करत हे यहाँ? ओ हा अंगाकर रोटी सेकत हे, एक झिन चखना ला लात हे अउ बियर बार मारत हे, अउ हमन कांदा ल धर अउ डिग्री ल धर के बैठे हन। हाँ, अउ जब चढ़त हे, तब कुछ ना कुछ उल्टा पुल्टा बोलत हे। रात के बयान देथे, 5000 आथे। सुबह अधिकारी बतात, "अरे, 11,000 आतिसे त 5000 भर्ती कति ले आही बाबू?" त हमन काय करबो? हमन डिग्री ल धर के देखत हन, अउ हमन मजा ल करत हे। हमन भैया, मैं तोला बताऊं, छत्तीसगढ़ के सरकार है ना, छत्तीसगढ़िया मन ले अउ छत्तीसगढ़िया आदमी मन के बर हाई नो है, अउ छत्तीसगढ़िया मंत्री वंत्री मन ले चलते नहीं है। एकर बागडोर कहीं अउ के हाथ में है। रिमोट कंट्रोल बाहर। अउ वही रिमोट कंट्रोल ला मिले हमन आए रहेन इहाँ कि भैया रिमोट कंट्रोल करना, वीडियो कॉन्फ्रेंस में बात करा दे। अब दिल्ली तो हमर बर दूर है भैया, गरीब आदमी बर कति जाबो दिल्ली, त वीडियो बात करा दे मोदी जी कना, बोल दे मित्रों ये जुमला था, हाथ जोड़ के चल देबो। हाँ। या तो बोल दे मित्रों 5 सितंबर को 57,000 शिक्षक भर्ती पूरी होगी।